ग्राम रामाटोला के समस्त ग्रामवासी और आयोजनकर्ता भगीरथ के समान कलयुग में श्रीमद् रामचरित मानस ला बहुत सुंदर समाज में प्रचारित करइया यहाँ के आयोजन समिति के भैया मन ला, गांव के समस्त सियान मन ला, जेकर मार्गदर्शन में, जेकर प्रेरणा से ये मानस मंच सजे हवे। आज के कार्यक्रम के अतिथि, समस्त अतिथि मन ला प्रणाम करत हौं। सब झन के नाम तो नहीं जानों, लेकिन बहुत दिन के परिचित आदरणीय महेंद्र भाई ला, बहुत अच्छा व्यक्तित्व के धनी हे, बहुत अच्छा व्यवहार हे, प्रतिनिधित्व के अच्छा क्षमता हे ओकर पास में, मानस से जुड़े हुए व्यक्ति हे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबके ओर से। जहाँ भी मानस के कार्यक्रम होथे ना, पहुँच जाथे। और धर्म से जुड़ना चाहिए व्यक्ति ला। मानव के परम कर्तव्य हे कि अच्छा रास्ता में चल के समाज के समरसता के भाव हो, मनोरंजन के भाव ना हो। एक बात ध्यान रखना, आज बहुत ज्यादा रामायण, गीता, भागवत कथा हो जाथे, ओकर ले दू गुना विषय विकार, अत्याचार बढ़ते जाथे। एकर कारण आप सब जानत हो, काय एकर कारण? हमर जो विचार हे, हमर जो आचार हे, हमर जो सुने के प्रक्रिया हे, ये सब डहन गलत हो जात हे। माताओं, सज्जनों, आप सबसे निवेदन हे, रामायण कोई मनोरंजन नहीं, रामचरित मानस हमर देश के धरोहर हे, सनातन हे, संस्कृति हे, शास्त्र वो चीज हे, जेन हमला अउ आप ला एक जिए के प्रेरणा देथे। समाज के कल्याण के लिए बहुत अच्छा कार्यक्रम आयोजन करे हे यहाँ के नौजवान संगवारी मन, ओकर लिए मैं आप सब ला बहुत बहुत बधाई देत हौं, धन्यवाद देत हौं। महू ला समय मिले हे आपके बीच में बैठे बर। आइए चले यात्रा करें। बोलो सियापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गंगा मैया की जय। गौ माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो भारत माता की जय। बाहर के कम कर, आउटर कम कर थोड़ा। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा महं तं वन्दे परमानन्द माधवम्। श्री गुरु चरन सरोज रज निज मन मुकुरि सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु जो दायकी फल चार। बुद्धिहीन तन जानु के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 1 घंटा देवे हैं। ऐसे नहीं चले, मैं बंद कर दूंगा। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। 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 ओ, आ। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। सरयू नदी के तीरी में रामा, अवधपुरी हे गा। अवधपुरी हे गा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जनमिन चारों धाम। जनमिन चारों धाम। जनमिन चारों धाम। घटी के बसइया राम, अवधि के राजा राम। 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 अखंड मंडलाकारं व्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं तस्मै गुरुवे नमः। बंदहु राम लखनी बैदेही। जेहि तुलसी कर परम सनेही। राम कथा मंदाकिनी चित्रकूट तिथि चारु। तुलसी सुभग सनेह बन सिय रघुबीर बिहारू, सिय रघुबीर बिहारू। बोलो रघुनंदन रामचंद्र भगवान की। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत पिता परमात्मा जगदाधार, सगुण साकार, सबो रूप में विराजमान आपके हृदय में सूक्ष्म रूप से परब्रह्म परमात्मा ला प्रणाम करत हंव। करुणामयी, प्रेममयी, दयामयी, भक्ति स्वरूपा, शांति के दान देवइया दाई मन ला, छोटे छोटे बाल गोपाल यहाँ जतिक भी बैठे हैं, आन गांव ले आए हैं, गांव के माइक के आवाज से लाइव आवाज हे, आप सब सुनत हव। आप सब ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर, अम्बागढ़ चौकी के ओर से कोटिशः प्रणाम हे आप सब ला। थोड़ा बढ़ा दे। रामचरित मानस आपके गांव में दो दिन तक ले भगवान के कथा होथे और हर वर्ष होथे। रामायण एक अइसन चीज हे, कोनो पूछिन संत ला कि रामायण का हे, तो एके शब्द बोलिस, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। अतकी ल अगर समझ जाए तो बहुत बड़ी बात हे, है ना भाई? इक्ष्वाकु वंश के राज, इक्ष्वाकु वंश, देन पृथु राजा, राजा सगर, अज, रघु, जे कुल के, और सबले बड़े बात तो दानी के शिरोमणि हरिचंद राजा, दशरथ महाराज के बाद में भगवान राम के अवतार होय, कमती बड़ी बात हे। अब सोचे जाए, हमर जो भारत के इतिहास में रामायण जैसे कोई ग्रंथ नहीं हे आज तक। एला विदेश में घलो प्रणाम करथे, है ना? जेला हमन फूला म रखथन, पठेरा म राख के, लाल फरिया में गुमेट गुमटी के रखे रथन, कतको झन अगरबत्ती जलात रथे, कतको रामायण ह जर जथे। ये मानस जो हे, एला विदेश में भी एला मुड़ी म बोही के रेंगथे, जेकर से ताप, संताप और पाप कम होथे। रामचरित मानस में मंत्र हे, ना एकर उद्घाटन हे, ना समापन हे। भगवान शंकर जी के सीधा दस्तखत हे। कौन सी दस्तखत हे? सत्यम शिवम सुंदरम। यही सत्य है, यही विश्वास है, यही सुंदर है। रामायण वो ग्रंथ हे जो हमर परिवार ला सकेलथे। रामायण वो चीज हे, हमर दशा और दिशा ला एकत्रित करथे। नौजवान ला कैसे चलना हे, सियान ला कैसे चलना हे, बेटी ल कैसे चलना हे, एक पत्नी ल कैसे चलना हे, एक माँ ल कैसे चलना हे, एक भाई भाई में प्रेम कैसे होना चाहिए, ये समस्त रामचरित मानस में हे। मगर सुनना जरूरी हे ला। हम बात हे कि सुनन नहीं, रामायण होथे तो गा मनोरंजन के दृष्टि से, है ना, होथे तो गा का करना हे, आओ ना, होवत तो हे, रामायण होथे, जबकि जे गांव में रामचरित मानस हो, हर प्रत्येक घर के व्यक्ति, काम धाम तो है ही, बैठ के सुनना चाहिए कि वाकई में रामचरित मानस का हे। रामायण के हमर जीवन से जुड़ाव कतिक होना चाहिए, हम राम के संपत्ति कतिक प्राप्त करे हन। 1000 गाड़ा कोठी में धान भरा हे और कंठी ह सुन्ना हे ना, तो वो 1000 गाड़ा जो संपत्ति हे वो बेकार हे। कोठी और कंठी म अतकी अंतर हे। संपत्ति बहुत कमा लिन आज आदमी हा, लेकिन दंपति नहीं कमा पात हे, परिवार नहीं कमा पात हे, ये समस्या हे। आज हमर अउ आपके बीच में ये समस्या काबर उत्पन्न होयल जाथे कि हम ध्यान से सुनन नहीं। समिति वाले से निवेदन है, बच्चों को चुपचाप बिठाए, ये बच्चों को बिठाओ, सब बच्चों को बिठा दो, है ना? तो माताओं, सज्जनों, आपसे निवेदन है कि रामायण के जो कथा हे ते हमर ला कई दुर्गुण ला अलग करथे। काबर हमन जनम ले हन ये संसार में मानव जनम, त मानव में छह चीज विकार पैदा होय हे, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार। कोन पाप नहीं करे हे ले भला? कोन झूठ नहीं बोले हे संसार में? कोन स्वार्थ में नहीं हे? है ना? हमर अउ आपके जीवन में जो स्वार्थ के भावना हे, हमर अउ आपके जीवन में जो विषय वासना के भावना हे, एला दूर करे बर ही ये कार्यक्रम रखे जाथे। मैं आप ला बतात हंव, माया ल मार देबे का ले भला, मार देबे, माया में छोड़ो गा, माया ल छोड़ो गा, छोड़ो गा कथे, त माया में रबे तभे तो ईश्वर ला प्राप्त करबे। राम के नाम ला देखना, राम तीन अक्षर के नाम हे वो, रा, एक ठन आड़ी लकीर, बड़े आ के मात्रा ओमा। देख, अब बड़े आ के मात्रा निकाल दे, अलग चुक ले, त वो का होगे? रम। रम के मतलब का होगे? रमता जोगी। ये सन्यासी के लिए भी रम हे। एक तो राम कथा दो चीज में हे, जन्म में अउ मृत्यु में। जब जन्म हो तो रामेति जन्मद ब्रह्मता, अउ जब मृत्यु हो तो राम नाम सत्य है, सबका वही गत्य है। जे मृत्यु में भी अउ जन्म में भी काम आए, कमती बड़े बात हे, है ना? जे मृत्यु में घलो काम आए अउ जन्म में घलो काम आए, कतिक अच्छा बात हे राम नाम हमर लिए, एकदम राम नाम। हव, हव, अउ रा के आ के मात्रा काय? इही माया हे। आ के मात्रा ही माया हे, दुनों ल जोड़थे रा म। माया में रहिबे, गिरस्थ में रहिके साधु बनबे, गिरस्थ में परिवार में रहिके संत बनना ही परमात्मा के पास जाना है। माया सहित राम गुण गाही, ताहि जीव बहुत सुख पाही। अलग होके नहीं रहना है आप ला। अलग हो जाबे का ओकर से? अलग हो जाबे, ले भल बताओ। बेल के रोटी खाए हो? खाए हो? तुमन खाए हो बेल के रोटी? अरे, कइसे नहीं खाए जी? पिसान ला अइसे बेल के नहीं खाए जी? बेल के रोटी गा, अइसे बेल के गा, बेलना में। हाँ, अइसन वाले समझत रहे, नहीं, अइसे बेल के रोटी का। देखो, शब्द शब्द में ही अंतर है। राम शब्द, जे राम के नाम जे गांव में गूंज जाए अउ राम के काम में, सेवा में निस्वार्थ लग जाए, ओकर सात पीढ़ी अच्छा काम करथे। अउ राम के नाम में जे लूट करे, राम के नाम में जे स्वार्थ करे, छल कपट करे, याद रखना, ओला दोष लगथे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबके ओर से। हाँ, ध्यान चाहूं मैं आप सबके, बड़े ध्यान से सुनिए रामचरित मानस, है ना, भगवान के कथा जो है धन्य। अब राम हम बोलत हन त राम का चीज हे? राम शब्द हे, राम मंत्र हे, राम अधिकार हे, राम कर्तव्य हे, नियम हे, संयम हे, समर्पण के भाव हे। राम, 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 हमन हर बार राम, राम, राम कहत रथन। एक झन आदमी जिनगी म राम नी कहय, कभू राम नी कहय। बजार में ताबीज बेचत रहय, एक झन कथे, "कइसे तोर ताबीज नी बेचात हे?" कहा, "अरे नी बेचाय रे भाई, बोहनी नी करे हों, 5 दिन होगे हवय, नी बेचाय एको ठन।" तब ओला बोलिस, "राम नाम ले, बेचा जाही।" त वो ताबीज बेचने वाला कभू राम राम नी कहय ते हर, "ले लो, ले लो, एक बार म अच्छा काम करथे, राम बान हे, आपके काम आ जाही।" ये दे असनेच कहि दिस, राम बान हे ना, खल खल ले बेचा गे ओकर सब। अरे जिन व्यक्ति कभी राम नाम ना बोले अउ राम नाम के आधार लेके जीविका पालन भी करे अउ राम नाम आधार से वो अध्यात्म के यात्रा भी करे, धर्म के यात्रा करे, कमती बड़े बात हे। ये पाय के रामायण में चार चीज से सुनना चाहिए, दर्शन से, परसन से, स्नान से और ग्रहण से। आंख बंद करके भी ईश्वर के दर्शन होथे, एला दर्शन कथे। आंखी ल मूंद ले, सुर सत्य में आत्मा परमात्मा तोर दिख गे ना, तब तोर दशा बने हे। हाँ, एती ओती नहीं भाई, एती ओती मत जा। 2 मिनट के ध्यान हे, ज्यादा दन के ध्यान नहीं हे। सुर सत्य में आत्मा परमात्मा म आंखी ल बंद करके पूजा कर, आंखी ल बंद करके ध्यान कर ले। अउ ध्यान काय, 2 मिनट के। दाई मन गगरी बोहे रथे ना, अउ गगरी में पानी भर रथे, नी धर रहय। रेंगत रेंगत घलो जही त कतको जन से गोठिया डारथे, "कहाँ जात हस, कइसे हस, बने बने हवस नहीं?" दाई काकी ले सब सन गोठिया डारथे। पर ध्यान ओ गगरी में रथे कि मोर गगरी गिरे मत, यही ध्यान हे। ज्यादा ध्यान के आवश्यकता नहीं पड़े, वो तो 10 सेकंड के ध्यान हे। सुर सत्यम आत्म परमात्मम ब्रह्मति, एला कथे ध्यान। हव, अगरबत्ती ल धर के भुन्नाटी बराबर कंजारत हस, ओमे नहीं हे। हाँ? राम भी कहे, पूजा से बढ़कर सेवा है, उनका सेवा करो जो आपके घर के मुहाटी में बैठे हैं सियान, माता पिता, छोटे बच्चे, पागल, गौ माता, देश के सहयोग करना ही राम है। रा से राष्ट्र है, मा से मंगल है, राष्ट्र के जो मंगल कर दे वही राम है। है ना भाई, राष्ट्र की सेवा कर दे वही राम है। कोई दूसरा राम नहीं है। कहाँ ले राम लाबे तेहा? राम ला खोजे बर जाबे का, कहाँ हे कहिके? वो राम है। माताओं, दूसरा ही स्नान करना है ना। ये जगह में जो बैठे हो ना, बहुत धन्य जगह है। मैं धन्यवाद जात हूँ, हाँ, धन्यवाद देत हूँ, प्रणाम करत हूँ आपके ये रामाटोला के माटी ला। स्नान करना, ये सागर है गंगा, एला गंगा बताहे, तीसरा गंगा भगीरथ जी महाराज लाए हे, जहाँ कलयुग में राम कथा हो, ये सत्संग गंगा है, मंदाकिनी गंगा है, है ना? रोज के नहात हो, अभी नहा के आए हो, सब कोई ले बोला, अच्छा लगत हे नहीं, बढ़िया नहाएन, फ्रेश लगत हे, तन के गंदा निकल गे। अउ नी नहाबे त खजवही, गंदगी हे, कपड़ा बदबू मारे, ओकर लिए नल हे, ओकर लिए तरिया म जाके नहा लेथन हमन। तन के गंदा निकल जाथे, परफ्यूम लगा के, आहा हा हा, बढ़िया शरीर हल्का लग गे, बने हवा गा, अउ मन गंदा होगे, तब कहाँ धोबे वो? आज तो मने गंदा हे, अब्बड़ गंदा हे मन हा। हाँ, आज आदमी कर का नहीं हे दाई हो, सब कुछ हे तुंहर करा, धन दौलत, रुपया पैसा, घर दुआर, मोटर कार, खेती खार, नौकरी व्यापार, आदमी कर सब कुछ हे, सारी चीज हे आदमी के पास में, भूख नहीं मरत हे, पर एक समस्या हे, पड़ोसी सन नी पटे, ये समस्या हे। भाई भाई के नी पटे, ये समस्या हे। ज्ञानी ज्ञानी के नी पटे, ये समस्या हे। सास बहू एक जगह नी बैठे, ये समस्या हे। काबर समस्या हे? तन के गंदा तो निकाल दिए, मगर मन के गंदा को निकाले नहीं अभी तक। यही मन के गंदा है। तो ये वो तरिया है, वो सागर है, यहाँ हम बैठे हन। तुलसीदास जी ला पूछिस कि महाराज, तन के गंदा तो निर्मल पानी से निकल गे, और मन के गंदा ल कते करत तरिया म निकालबोन? तुलसीदास कहे, मन गंदा हो जाए, तन गंदा हो जाए, तो निर्मल पानी से धो लेना, और मन गंदा हो जाए साहेब, तो संतों की वाणी से धो लेना, सत्संग करके बैठ जाना, जीवन धन्य हो जाही आप सबके। ये वो तरिया है जो एक बार नहा लिस ना, ओला मन से नहा, देख लेना शरीर हल्का लगही। अगर अच्छा सत्संग करे हो आप, राम कथा 2 दिन तक सुने हो, आपके अंदर के मन के मैल ला मोर राम जी निकाल दिही। धन्य है तुलसी, मोर भारत बर रामायण लिख के दे देस, है ना? कोन जनी दाई हो कते कर बैठ के चारी करत रतेन, मुंह गंदा होत रतिस। धन्य है ये समय में, है ना, राम कथा पढ़त हन और आप सब सुनत हो। का लेके जाना है दुनिया से? घमंड ना बाबा, है ना? कोन जनी मौत कब आ जाए कलयुग में, वो तुलसी ला नमन करत हंव। आओ, फिर मोर प्रसंग में जाओ। बढ़िया। तुलसी के बानी अउ राम कहानी, तुलसी के बानी अउ राम कहानी, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तुलसी के बानी अउ राम कहानी, तुलसी के बानी अउ राम कहानी, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन राम, तोरे रमायन रामायण काय, ध्यान से सुनिएगा, है ना? भटके बर तो रद्दा बरोबर, प्यासा बर तो पानी। भटके बर तो रद्दा बरोबर, प्यासा बर तो पानी। बूड़त बर तो डोंगा बने हे, सुंदर हवे जिनगानी। बूड़त बर तो डोंगा बने हे, सुंदर हवे जिनगानी। तुलसी के बानी ए अउ राम कहानी ए, तुलसी के बानी ए अउ राम कहानी ए, तोरे रमायन राम, तोरे रमायन राम। तोरे रमायन तोरे रमायन। सियावर रामचंद्र। भगवान के कथा बहुत लंबा हे, लेकिन सात कांड रामायण में हे। बाल कांड भगवान के चरण हे, अयोध्या कांड भगवान के कमर हे, अरण्य कांड भगवान के पेट हे, किष्किंधा कांड भगवान के छाती हे, सुंदर कांड भगवान के गला हे, लंका कांड ओकर मुंह हे अउ उत्तर कांड ओकर सिर हे। रामायण माने राम के तन के दर्शन करना। रामचरित मानस में अयोध्या कांड, मोला पढ़े बताए हे अयोध्या कांड, आप सब जानत हो, अवध, जहां वध ना हो, है ना, काकरो वध ना हो, काकरो मृत्यु ना हो, कोई ला शोक ना हो। सरयू नदी के किनारे सब बैठ के स्नान करके अयोध्या में सब देवता स्नान करे बर आए। वो अयोध्या में भगवान राम जी के जन्म होइस। माताओं, एक बार ताली बजा दिया जाए मेरे राम के लिए। वो अयोध्या में वहां के राजा दशरथ जी महाराज चक्रधारी, नियम संयम के पालन करने वाले, 10 इंद्री, पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री ला अपन बस में करने वाला ही दशरथ हे। अउ ओसने घर में राम पैदा होथे, जेकर माँ कौशल्या हे। कौशल्या आदि नारी प्रिय सब आचरण पुनीत। राम ह जब जन्म ली तो काकर बर जन्म ले हे? जन्म दशरथ बर ले हे। दशरथ जन्म, है ना, दशरथ पुत्र जन्म सुनि कान्हा, मानहु ब्रह्मानंद समान। जन्म दशरथ के लिए ले हे, लेकिन माता के लिए प्रगट ले हे। भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। एक तरफ भगवान जन्म ले हे, एक तरफ प्रगट होए हे, अउ तीसरा अवतार ले हे काकर बर? धर्म हेतु अवतरहु गोसाई। तीन कारण से आए हे, तो भगवान के महिमा अनंत हे। भगवान के जो महिमा हे ते अनंत हे। अब देखो, बिल्कुल सरल बात हे, राम के बनवास हो गे। कौशल्या ल कोन कोन जानथो? हाथ उठाओ भलो दाई हो। हाँ, कौशल्या ल सब कोई, आप मन जानथो, लइका हो, जानथो ना कौशल्या माता ला? हाँ, के झन माने पढ़ने वाला बेटी बेटा हो, हाथ उठाओ। बढ़िया, हाँ, हल्ला मत करना हे, ले खा ले कर। अउ हाथ उठाओ भला, कोन कोन अपन दाई ददा के सबेरे ल पाँव परथो, हाथ उठाओ। गलत बोल परेंव का? है ना? देखो, माता पिता सबसे बड़ी भगवान हे। शिक्षा, है ना, शिक्षा सबसे बड़ी हे। अब वो शिक्षा म संस्कार हे। भगवान राम सबेरे उठ के माता पिता के प्रणाम करे। प्रात काल उठ के रघुनाथा, मात पितु गुरु नावही। तब वो राम रहिस। हाँ, भगवान असने में नहीं बनिस हो। माता पिता के सेवा करिस, माता पिता ला भगवान से भी बढ़ के मानिस ना। थोड़ा चुप करा उनको भाई, चुप करा दो उनको, हटा दो वहां से। बाकी लोगों को सुनने दो ध्यान से। लइका मन ला बइठार, बइठ, मत मांगबे। वो देखो ही दिही मोला, नहीं ते तुम्हर जरूरत नहीं, बैठो। सुनो बेटा, ये मूल्यवान है, ध्यान से चुपचाप बैठ के सुनिए। राम जन्म लीस तो काबर लीस ओहर? परोपकारी के लिए, लोकहित के लिए। अउ हम जन्म लेथन त काबर लेथन? अपने लिए। का करेगा? मोर बेटा हे गा? अरे वाह, गोलू आहे का? जी हाँ, गोलू आ गे। मोर लड़का हे गा? बस अतिक तक हन, इही पाय के हमला भोगना पड़त हे। राम पुत्र हे, कोनो का नहीं लिखा हे कि राम बेटा हे, राम लड़का हे। हाँ, हमन कथन लड़का हे गा, काबर जान रहे ना। कोई संत मन बताए हे, बेटा हे, लड़का हे, पुत्र कभू कभू मिलथे। एक बात ध्यान रखना, बेटा कोन ला कथे, सब जानत हो, सब बेटा वाले हो। बेटा वो है जो पिता से बांटा ले, मात पिता की सेवा नहीं, निसदिन दुख को दे, वसने मन जादा हो गे आज। ददा के दसा कड़े ना, आज भी देख ले, संपत्ति के लिए मार पीट, अपन बाप ल नी छोड़े, मेरा अधिकार है और कर्तव्य। एक आध दिन ददा कर गे हे, दे दे, तोर बने नी लगत हे, एक आध ठन गोली खाबे का गा, देन लगर देत हंव तोर गोड़ ल। दाई, तेल चुपर के बढ़ाय हस मोला, तोर पीठ में तेल लगा दूं दाई, दे। जो कर्तव्य ना जाने, अधिकार के लिए लड़े, समझ जाओ वो बेटा है। लड़का कोन हे? लड़का वो है जो लड़े दिन रात, माता पिता की सेवा न करे, मारे चार लात। आज विषय भोग में नशा पान करके घर घर झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद करने वाले, बाप के संपत्ति में गरजने वाले, वही लड़का है। आज बहुत समाज परेशान है माताओं, संतों, याद रखिएगा, बात बहुत कड़ुआ है, लेकिन ज्ञान है। ज्ञान के पेड़ बहुत कड़ुआ होथे, लेकिन फल मीठा होथे। सुने के क्षमता चाहिए, बस सुनना चाहिए। वाकई में हम सुने, भगवान शंकर जहर ल पीस तब समझ आई कि कड़ुआ भी है और जबान मीठा भी है। जितना कड़ुआ खाओगे ना, रोग दूर होथे। हम तो मीठ मीठ में चल देन गा एकदम, है ना? देखो संध्या के समय, हाँ, संध्या के समय अभी ई कर, भले घर में कोई हो, डांस तो होन दे कर, जगह नहीं रहतिस। तुंहर गांव में अतकी झन हो का, लेवल बताओ, हैं? डांस होतिस तो देखते, अभी समय बद धरे ल नहीं धरतिस यहाँ। धर्म जो है सही ना जाए, और धर्म हमर संस्कार में है। जब तक धर्म नहीं करबे ना, बेटा वो लड़का पैदा होही। पुत्र वो है जो पुरुषार्थ दिखाए, माता पिता की सेवा करे और कुटुंब परिवार चलाए। राम पुत्र रिहिस दाई हो, एक रात में बिगड़ गे फैसला। दशरथ राम ल बला के राजा बनाए के तैयारी हो गे रहे। एक रात में कैकई राम ल बनवास के फैसला कर दिस। अयोध्या दंग हो गे। दशरथ मुड़ी धर के कैकई करा खड़े हे। कैकई, कइसे कर देस जी तैं ह? ए कैकई, ना, ना, कइसे कर देस तैं ह? अरे, तैं पत्नी अस ते, तैं मोर मौत अस तैं हर। तीन रानी रिहिस दशरथ के, पहला कौशल्या ज्ञान हे, दूसरा कैकई क्रिया हे, तीसरा सुमित्रा उपासना शक्ति हे। माताओं, ध्यान से सुनो आप। कैकई जब बनवास नइ मांगिस ना, राम ला 14 साल के बनवास हो जाए, दशरथ कतको मनइस, लेकिन कैकई मानबे नइ करिस। और जब राम बनवास जाए बर तैयारी होइस न दाई हो, तो सबसे पहिली कैकई के ही पांव परिस, माई, हे माई, जावत हंव, आशीर्वाद दे दे माता। हे माँ, दाई हो, जे बनवास मांगे रहय, जे बनवास मांगे रहे, ओकर आंख में आंसू आ गे। जब आंसू गिरिस तो राम अपन हाथ में धरिस हे, "ए माता, ना, तैं रोबे ना तो मोर काम बिगड़ जही माता, ना, ना, मोर काम बिगड़ जही, तैं रोबे ना तो मोर काम बिगड़ जही।" काबर? कैकई ही बनवास मांगिस ओहर, मजाल हे अयोध्या में कोई राम के विपक्ष बोले, मजाल हे दशरथ के विपक्ष बोले, लेकिन कैकई अड़ के खड़े रहिसे। माताओं, एकर पीछे बहुत बड़े राज हे। जनकपुर में जब धनुष यज्ञ होइस ना, बड़े बड़े राजा मन आ रहिसे, रावण भी आ रहिसे, विदेश के मन आ रहिसे, बड़े बड़े राजा मन आ रहिन वहां, धनुष ल नी तोड़ पाइस कोनो। राम धनुष ल तोड़ डरिस, तो सबसे पहिली कैकई जान डरिस, मोर राम धनुष ल तोड़ डरिस, धन्य होगे कैकई। कैकई जान डरिस, हे भगवान, अगर मान ले जाए मोर राम भवन में रही, तो वन में संकट हो जाही, वन में कतको झन रोत हे, मोर राम ही काबिल हे रावण के वध करे बर अउ समाज के सेवा करे बर। काबर के कैकई शस्त्र घलो चलाए अउ शास्त्र घलो पढ़े। माताओं, आज दोनों के जरूरत हे नारी। आज नारी के हाथ में शस्त्र भी हो, हाँ, लड़ाई करे बर, आपके अधिकार बर, आपके समाज ल सुधारे बर, आपके लोग लइका ल संस्कार दे बर, अउ शास्त्र भी हो, सबेरे बच्चों ल पढ़ाए बर। अरे लल्ला, बैठ बेटा, ए बिटिया, बैठ, सुन बेटा, हमर भारत के इतिहास, हमन ओकर लइका अन बेटा, सनातन रे, हमन हिंदू अन बेटा, हमर राम हमर पुरखा ए, जेकर दाई ददा कइसन नाम हे, बैठ के सुनाए करो। भूलत हे, भुला गे आज। भूल जही सब। एकरे बर आयोजन रखथे कि राम काय, मनोरंजन कभी मत करना। राम कथा बड़ा सरल सहज भाव हे। एकर भजन, एकर गायन, एकर संस्कार दिल में जाए, छू जाए। माताओं, कैकई माता जान डिस कि मोर राम ही कर सकथे। कैकई खड़े हे राम करा, जा बेटा, जा। का कैकई दुख नहीं होइस हे दाई? बहुत दुख होय। कैकई ल इतना दुख होता, बहुत प्रेम करे राम ला, इतना चाहे, अतकी बड़ रहे घुंघरालू बाल, पाँव में पजनिया छमक छमक आहे। राम ला लाके कोरा म बइठारे, ए लल्ला, कजरा लगा देंव का बेटा? ए राम, आ ना मोर कोरा में बइठ जा बेटा, मोर कोख धन्य हो जाही लल्ला, मैं कनी मोर गोदी में बइठ जा। कैकई के बेटा भरत दौड़त आइस, मम्मा, माँ, मैं तो तोर सग बेटा हूँ माँ, राम तो कौशल्या माता के बेटा हे, मोला बइठाव ना माँ। कैकई बोले लगे भरत ला, ना बेटा, सोचना भर मत बेटा, राम मोर बेटा हे। दाई हो, भरत ला उतार के, अपन लइका ला उतार के, जो दूसरा के लइका ला अपना ले, वो माँ कैकई हे, धन्य हे वो कैकई माता। नी होतिस ना, तो राम के बनवास नी होतिस। रामायण में इतिहास हे, जब भी कोई घर बनथे तो नींव मजबूत रथे, अउ रामायण में इतिहास हे, जब भी राम के बनवास होइस ना, रामायण के नींव मोर कैकई माता हे। माताओं, एक बार ताली बजा दिया जाए मेरे कैकई माता। लोग गलत सोचथे साहब, जेकर नेंव मजबूत हे ना, ओकर मंजिल अच्छा रथे, ओकर घर अच्छा रथे। राम तो मुस्कुरा दिस, माता जात हव, है ना? आंख में आंसू आगे, कौशल्या कर गिस अपन दाई करा, माँ, हे माँ। कौशल्या कथे, बेटा, जात हस? वो सोचे रहिस राम ह, मोर सग दाई ए, अब मोर मौसी दाई बनवास निकलत हे त कहीं कही का? लेकिन नहीं दाई हो, कौशल्या ऐसे माता रहिस। राम ल बोले लगे, जा बेटा, ओ माँ और मैं अलग नो हन बेटा, जा। जो माँ बोल दिस ना बेटा, वही महूँ ल स्वीकार हे। और आज के जमाना होतिस तो कैकई कर जाके, "होथस कोन मोर लइका निकालने वाला? मोर लइका हे, मैं महारानी हूँ, बड़े रानी हूँ।" झगड़ा होत रहिस भौतिक में, लेकिन धर्मशास्त्र इतिहास में देखो, कैकई के पास में कौशल्या मुस्कुराते हुए खड़े हैं। धन्य है वो माता के कौशल्या ला। राम ला बोले लगे, "जा बेटा।" जे बोल दिस ना बेटा, दाई हो, धन्य है वो माँ ला। आज भी वो दाई ला प्रणाम करत हौं। भारत माता, आज भी वो दाई के कोख ले जन्म लेके हमर देश के बॉर्डर में सिपाही बन के बंदूक लेके खड़े हे हमर प्राण बचाए बर। संत और सिपाही और हमर समाज में आप ला और हमला अच्छा गुण देने वाले संत। हमर देश में दो चीज मिल जाए, संत और सिपाही, तो सिर झुका के प्रणाम कर लेना। धन्य है वो माता जे अपन कोख से भारत माता ला संत सिपाही के रूप में सौंप दे हे माताओं। कौशल्या बोले लगे, "जा बेटा, जा।" राम निकलत हे दाई हो, और का कहत हे? छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम कोकिला दुलारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा। गाइए आप लोग, है ना? अउ समय नहीं मिले साहेब। माताओं, ये मुंह में रोज गारी देत रथन, कोन पाप नहीं करे, कोन झूठ नहीं बोले, बताए भाई। मगर आज मोर राम के नाम गा के देख लो, शरीर हल्का लगही, वाणी पवित्र लगही, पक्का है। ये हाथ ओला ओला अंगरी देखात रथे। आज भगवान राम के लिए दोनों हाथ से ताली बजा दी जाए आप सबके ओर से। एक साथ हनुमान जी महाराज आके बैठ गए यहाँ, ओकर लिए ताली बजाओ एक साथ बस, ऐसे वाले नहीं। बोलो हनुमान जी महाराज की। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा। शिव पुनि पुनि गाई, जग जननी के मन अति भाई। जग जननी के मन अति भाई, जग जननी के मन अति भाई। राम कथा सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावनिहारी। संशय विहंग उड़ावनिहारी, संशय विहंग उड़ावनिहारी। ब्रह्मा गणपति गण नारद जी, तन मन किया श्रवण। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ कर सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे, राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा, सीताराम रघुपति राघव राजा। सीताराम रघुपति राघव राजा। बोलो गौरी शंकर भगवान की जय। माता से बिदा ले लिस ओ कैकई माता से, माता कौशल्या से। अब कहाँ गिस भगवान राम जी? भगवान राम जो है सीता के पास गिस। ये पीछे हल्ला हो रहा है बहुत ज्यादा, हटाओ उनको। बाहर कर दे, थोड़ा इको दे, थोड़ा सा इको दे, आवाज बढ़ा थोड़ा सा, थोड़ा ज्यादा नहीं, आवाज बढ़ा। राम जी जो है, आवाज बढ़ा, कौशल्या से बिदा लिस और कैकई से बिदा लिस। अब सीता कर गिस और सीता कर खड़े हे, सीता, अब मैं जात हंव। कोन ए सीता ह? धर्म पत्नी। देखो, बनवास गे हे, लेकिन ओकर चेहरा बहुत मुस्कुराते हुए। एक बात याद रखना, दुख में रोना मत, भूख लगे तभी भोजन करना, संतों से कर्जा मत लेना, मित्र से कर्जा मत लेना, चार जगह खाली हाथ मत जाना। भगवान बहुत समझाय हे। पहला, बीमार के घर में, दूसरा, संत महात्मा के घर में, गुरु के घर में, तीसरा, बेटी के घर में, और चौथा है, जब भी राम कथा सुनो, भागवत कथा सुनो, आपसे निवेदन है माताओं, खाली हाथ मत जाना। ये चार जगह खाली हाथ जाबे ना तो तोर खाली हो जाही। कहीं न कहीं धर के जाना, फूल है, कुछ भी लेके जाना। हे भगवान, मैं आया हूं कुछ न कुछ लेके, तेरा तुझको अर्पण क्या लागे प्रभु मोर। भगवान राम जब सीता कर गिस तो सीता बोले लगे, कहाँ जात हव? बोले, सीता, ते तो अंतरामी हस, जानत हस मैं कहाँ जात हंव तेला। सीता पाँव में गिर के माताओं रोए लग गे। जेहा बिना देह नदी बिना बारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। और पीछे हटाओ जी, थोड़ा बहुत हल्ला करत हे। जीह बिन देह नदी बिन बारी। आप मन सब काकरो पत्नी हो दाई हो, और आप सब पति महोदय हो। ध्यान से सुनना, ये सबसे बड़े रिश्ता है, सबसे बड़े रिश्ता है पति और पत्नी के। स्वर्ग के देवी देवता है पति पत्नी। अगर पति पत्नी बिगड़ गए तो समाज से लेकर देश बिगड़ जाही, परिवार बिगड़ जाथे। इस पाय के पति को कैसे रहना और पत्नी को कैसे रहना। हाथ जोड़ के सीता बोले लगे, स्वामी, जैसे आत्मा शरीर में नहीं रही तो 4 घंटा में सर जाथे प्रभु, नदिया में पानी नहीं रही तो नदिया बेकार है। पंछी में पंख नी रही, तो पंछी बेकार हे। बिच्छू में डंक नी रही, वो बेकार हे। आरती में शंख नी रही, तो आरती भगवान नी प्राप्त करे। विप्र में ज्ञान नी रही, तो समाज बिगड़ जही। एक बात हे, भोजन में मान नी रही, वो भोजन काम नी करे, अउ नारी हर पति के बिना अधूरा हे। कितना जोरदार बोलिस। राजा जनक जब सीता ल भेजिस ना, तो समझा के भेजे हे, पिता और पति आपके दो आधार हे माताओं, है ना? काकरो बेटी हो, दाई हो, और काकरो पत्नी हो आप। आपो मन काकरो बाप हो जी, अउ काकरो पति हो आप। राजा जनक जी महाराज बताय रिहिस, बेटिया देख, मोर घर में जन्म ले हस बेटा, बेटी जन्म ले हस मोर घर में, मोर जीवन धन्य हे बेटी। आज मैं बहुत खुश हों बेटा। लेकिन दाई हो, जब वो विदा होइस ना सीता के, तो दौड़त जाके सुनैना माता ल पोटार के रो दिस, "जात हों माँ।" दौड़त जाके ममा ल भेंट लाग दिस। काकी कका सब झन सर्रोइस ओहर। लेकिन सीता के आंसू बचे रहिस। एक बात ध्यान रखना, कभी भी बचा के मत रखना। एक हमर मन के आदत हे, हम बचा के रखथन। रोना हे तो रो दे, बोलना हे तो बोल दे, हंसना हे हंस दे। एमे अंदर में मत रख। बहुत झन कथे नहीं, ए दे गा, बहुत सीधा साधा हे, बिचारा ल कतको कहि दे, गमखोर हे गा, गमखोर हे। नहीं, ओसने मन एकाध दिन भड़क जाही त आदमखोर हो जाथे। हाँ? बीमारी उत्पन्न हो जाही। तो ट्रेवल करे। एकर लिए रो देना चाहिए। सीता के आंसू बचे रिहिस माताओं, अउ जब तक पूरा नी रोही ना, हल्का नी लगे शरीर ह। सीता दौड़त जाके राजा जनक के छाती में मुड़ी ल मढ़ा के रो दिस, दाई हो, बाबू, पिताजी, जात हौं, विदा दे मोला, जात हौं। राजा जनक इतना रोइस, इतना रोइस, इतना रोइस, इतना रोइस राजा जनक जी हा, है ना? अचरा ल धर के आंसू पोछे लग गे। ये हमर भारतीय नारी के अचरा ए दाई हो, सुख शांति देथे घर परिवार ला। पति जब कमा के आए पछीना हो जाए तो पोंछ देना, दर्द खतम हो जाथे, है ना? बेटा जब रोए तो आंसू पोंछ देना, ओकर रोना समाप्त हो जाथे। एक बात ध्यान रखना, हमर शास्त्र में कहे हे, जे बाप के माँ बाप नहीं हे, जे पिता के दाई नहीं हे, उंकर घर बेटी जब आ जाथे ना, तो बेटी मत कहना साहेब, माँ कहि देना, बेटी ला दाई कहि देना, वो दुलार आप ला मिल जही। धन्य हे वो बेटी जे आपके घर में जन्म ले, धन्य हे वो बिटिया जो आपके घर में जन्म ले। वो बेटी के जन्म होना बाप के लिए सौभाग्यशाली। राजा जनक जब रोइस तो आंसू पोंछे, "बाबा, बाबा, पिताजी, काबर रोथस? मैं गवना जात हंव तेकर बर?" "नहीं बेटा, ये तो खुशी के आंसू हे बेटा। मोर घर में बेटी आए रहे, ध्यान रखना बेटा, मोर घर में बेटी जनम नी लेते ना, तो राम कहाँ आतिस बेटा? तोरे कारण तो मोर घर में भगवान, मोर जीवन ला धन्य कर दिस बेटा, मैं धन्य हो गया हूँ। जनकपुर में राम नहीं आतिस बेटा, तोर कारण आय।" ये पिता हे, ओकरे बर जनक कहे गे। अउ आप जानत हो दाई हो, बेटी बाप ला बहुत प्रेम करथे। थोड़ा आवाज बढ़ा। बेटी हर बाप ला बहुत प्रेम करथे, बहुत ज्यादा। जब भी आप ससुरार से मइके जाहू ना, मइके जाके ना, तो बेग ला मड़ा दिही अउ अपन पापा कर जही, बाबू कर, "बाबू, कहाँ हस गा? कते कर हस गा? ददा।" जान डारथे मोर झगरहिन बेटी आगे, "बाबू, काबर नहीं आए गा? देखे बर नहीं आए मोला?" बेटी रो रो के कथे, "मोर बर लुगरा ले दे ना बाबू, एक ठा माला ले दे ना बाबू।" कोन ला बोलिहंव? "पायल ले दे ना पापा।" "हई बाबू, ले दे ना।" दाई हो, ये बाप और बेटी के प्रेम हे माताओं। और जे बेटी के मइके में बाप नइ रहय माताओं, वो बेटी जब भी अपन ससुरार से मइके जाथे ना, मुहाटी में याद आ जाथे अपन बाप के। बेग और झोला ल मड़ा के दरवाजा में बइठ के रोथे, बाबू, मोर मइके खतम हो गे पिताजी, कोन ल झगड़ा करंव? आपके मइके समाप्त हो गे। इसलिए याद रखना, पिता गुरु हे। राजा जनक किहिस के बेटी, पति अगर काया हे तो तें ओकर छाया बन के रबे बेटा। तिही पाय के तुलसीदास जी लिखे, जिह बिना देह, नदी बिना बारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी, तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। महूं जाहूं आपके साथ। ज्ञान भक्ति ल कोई छोड़ सकथे माताओं? नहीं छोड़ पाए ना, अलग-अलग नहीं होय। लहरा अउ पानी छोड़ सकथे ना। वाणी अउ जबान अलग हो सकथे ना। प्रकाश दिया के साथ में संबंध हे, अलग हो सकथे ना। ये पाय के तो कहे हे ना, भगवान, मैं आपके साथ में छूट जाहूं ना, तो मोला वो समय सुरता आही। कब? जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तो। जब आँखी ले आंसू आही रे सुरता आही तो। सुरता आही तोर, सुरता आथे तोर। सुरता आही तोर, सुरता आथे तोर। ओकर जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। जब आँखी ले आंसू आही रे सुरता आही तोर। भाई बंधु कुटुम कबीला साथ देही मरघट ले, साथ देही मरघट ले। थोड़ा ट्रेबल कर, ट्रेबल। अउ जादा हो जाही रे भाई मोर, ले जाही तीरथ ले, ले जाही तीरथ ले। ले जाही तीरथ ले भैया, ले जाही तीरथ ले, ले जाही तीरथ ले। जांगर हा सिराही रे सुरता आही तोर। धने हा सिराही सुरता आही तोर। जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। पाँव म कांटा गड़ही सुरता आही तोर। जब पाँव म कांटा गड़ही रे सुरता आही तोर। पाँव म कांटा गड़ही सुरता आही तोर। सियावर रामचंद्र की। माता सीता, ट्रेबल करो, ट्रेबल, मॉनिटर में दे आवाज दे थोड़ा। माता सीता जो रहिस हे, भगवान से निवेदन करिस कि प्रभु महूँ जहूँ मैं। देखो, सीता जी निवेदन करके गे हे अउ सीता भगवान राम के साथ में चले गे। कितना प्रेम है पति और पत्नी माताओं, है ना? क्या जोड़ी है, है ना? इकर सीता राम मनोहर जोड़ी, दशरथ नंदन जनक किशोरी। ऐसे जोड़ी बन के रहो। आपके गांव में रामायण नहीं होतिस, पक्का है, पक्का है। मैं व्यासपीठ से कहत हंव, सब देवी देवता यहां बैठ जाते आके, कभी मजाक मत बनाना इसको, मंच को, आपसे निवेदन है, प्रणाम है, है ना? कभी मजाक मत बना, मेरी बात अच्छा ना लगे, बिल्कुल अनुशासन में चलिएगा आप। हमारी जीवन अनुशासन, डिसिप्लिन होना चाहिए, राम के आदर्श में रहो, है ना? नहीं होतिस रामायण, होत काबर है? भगवान शंकर जी ला पार्वती पूछे, भगवान, वो गांव में रामायण काबर होथे, जहां कथा होथे कलयुग में? त बोले लगे, माने पार्वती, वो गांव में कहीं न कहीं सीता और राम के जोड़ी है। आपके गांव रामाटोला में कहीं न कहीं सीता राम के जोड़ी है। कतेक रहे तेला नी जानो दाई हो, ए कारण से रामायण होथे। एक बार ताली बजा दिया जाए आप सबको। धन्य है वो सीता राम के जोड़ी। हाँ? भगवान राम बोले लगे कि सीता ते मोर सन में जात हस, धन्य है। ये है सीता माता के जाए के। और वहां से जब निकलिस ना, तो फिर धन्य हो गए। लक्ष्मण जी महाराज मिलिस, कहे, महूँ जहूँ आपके साथ में, आप कथा समझत हो। मैं बढ़िया बोला, बिल्कुल अध्यात्म में, वाह्य पक्ष में, आध्यात्मिक से लेकर भौतिक में बतात हंव। लक्ष्मण जी महाराज वो बोले लग गए कि भैया, महूँ जहूँ। राम बोले लगे, एक काम कर ना, जाके छोटी अम्बा ल पूछ के आ जा तोर माता ला। दौड़त गिस लक्ष्मण, पूछे लगे, माता, महूँ जात हंव राम के साथ में बनवास। माता बोले लगे, जा बेटा, कर्जा छुटा जही रे लक्ष्मण, जा। कर्जा छुटा जही बेटा, मैं कर्ज हंव। माँ के कर्जा ला बेटा छूटथे, पुत्र छूटथे। जा तेहा बेटा। तब लक्ष्मण पूछे लगे, आवाज बढ़ा, कहाँ? आवाज बढ़ा थोड़ा। बोले लगे हर, हाँ, थोड़ा बढ़ा। वहां को नहीं होगा कोई डिस्टर्ब करने वाले, बहुत ज्यादा होथे, बता देता हूँ बेटा, सुन ना, समय तो हो गया बेटा, कितना समय चला? अरे रे नहीं, क्या पागल कर दोगे? 5:30 के बुला ले। नहीं, नहीं, समय हो गएगा वहां तो, बड़ जान के बैठा रहे। चलिए ताली बजाओ एक बार। थोड़ा आवाज बढ़ा, थोड़ा कहीं नहीं हुआ, आवाज बढ़ा ऐसे। तो लक्ष्मण जी महाराज, लक्ष्मण माने राम के भाई, छोटे भाई, अउ वो रिहिस ते हर राम जी ल बोले लगे, प्रभु महूँ जहूँ आपके साथ में। राम बोले लगे, एक काम कर, मइया ल पूछ के आ जा, है ना, जाए बर तो जाबे मोर साथ में, लेकिन ते पूछ के आ जा, माता ल पूछ के आ जा ते हर। लक्ष्मण जी महाराज जाके अपन माँ ल पूछिस, बोले लगे, माता, मैं जात हंव दाई, है ना, हे माता, मैं जात हंव। बोलिस, बेटा, कर्जा छुटा जही बेटा, जा। पूछे लगे लक्ष्मण ह, का कर्जा हे दाई? दू कर्जा हे बेटा, ते जब जनम ले ना, ते माँ के, है ना, माँ के दूध ल नी पियत रहे बेटा, ते माँ के दूध नी पियत रहे। नानचू रहे रे, माँ के दूध नी पियत रहे बेटा। हलाकान हो गे। अउ नानचू लइका अगर दूध नी पीही दाई हो, ओ माँ के का हाल होही? सुमित्रा हलाकान हो गे, सदगुरु कर गइस वशिष्ठ करा, "महाराज, मोर लइका दूध नइ पियत हे, कइसे करंव?" बोले लगे, "दाई, एक काम कर, काबर कि लक्ष्मण जो हे, राम के लिए पैदा होय हे, जा राम के पलना म सुता देबे ना, वो जिंदा हो जही।" लक्ष्मण ला लेके राम के पलना म सुता दिस ना, अउ राम के अंगठा ला चूस चूस के, है ना, लक्ष्मण बाढ़ गे। इला सुमित्रा कहाथे, "बेटा, मैं तोर माँ नो हों बेटा, वही तोर माँ ए, वही तोर बाप ए बेटा, जा, ते ओकर सेवा करबे।" कर्जा कभी नहीं भूलना चाहिए। थोड़ा इको दे, थोड़ा सा इको दे। कर्जा का माने भूलना नहीं चाहिए कभी। आप सबसे निवेदन है, कर्जा नहीं भूलना चाहिए। जिंदगी में कर्जा लो, वो ये सहयोग है, लेकिन जो आप ला अच्छा समय में काम आए, दगा मत देना उनको, है ना? ये यही भोगना पड़थे माताओं संतों। सुमित्रा माता बोले लगे, "बेटा, कर्जा है, मोला कौशल्या माता खीर देहे बेटा, अउ कैकई खीर देहे, दू कुटका दिस तो दू झन बेटा पाएंव, एक लक्ष्मण, दूसरा शत्रुघ्न। एक बेटा, एक प्रसाद कौशल्या के बेटा, त जा कौशल्या के बेटा के सेवा करबे। एक बेटा ला भरत बर रख दे हों बेटा, वो ओकर सेवा करी।" कम बड़े समर्पण है ओकर। जिसका खाओ उसका गाओ, रिश्ता निभाना है तो घर और घाट का धोखा मत देना, ईमानदारी से काम करना। ये सुमित्रा माता के जीवन में है। माताओं, हाँ, बोले लग गे, "जा बेटा, एक कनी बहू घर में है, एक कन बिदा ले लेबे बेटा, जा।" लक्ष्मण दौड़त गिस अपन पत्नी के पास में। दौड़त गिस ओहर, उर्मिला के पास में गिस ओहर, लक्ष्मण के धर्म पत्नी हो। काबर बंद करथे बांसुरी वांसुरी ले? कर दिमाग खराब। है ना? दौड़ते गिस कोन ह? लक्ष्मण अपन धर्म पत्नी करा। लक्ष्मण के पत्नी उर्मिला, उर माने हृदय, पवित्र भाव से जो मिले। उर्मिला दौड़त निकल के अपन पति के स्वागत कर दिस, "कइसे आए हो जी, का बात हे?" लक्ष्मण बोले लग गे, "उर्मिला, राम के बनवास हो गे उर्मिला।" उर्मिला मुस्कुरात कथे, "मोर सेवक ह का करत हे? राम के साथ नइ जाय का?" कम बड़े बात हे दाई हो। इतनी अच्छी माता रहिस ओहर। ओहो, देवता मन धन्य हो गे माता। सीता तो राम के साथ जाय बर तैयार हो गे, लेकिन धन्य हे वो माता, अपन पति ला राम के साथ भेजे बर तैयार हो गे। जाओ। लक्ष्मण कथे, "कइसे जा कहाथस? तैं कइसे जाय कहाथस, जानथस? 14 साल के बनवास हो गे, एक दू दिन बर नी जात हंव।" उर्मिला बोले लगे, "आप तो 14 साल कथव, 14 जनम तक भी ना भगवान मोला जनम दिही ना, तो मैं हाथ जोड़ के कहूं कि हे भगवान, मोला राम के भाई लक्ष्मण के पत्नी बना दे, अउ राम जहां-जहां जाय त मोर पति ओकर सेवा करे, लोग बाग मोला जाने कि मैं लक्ष्मण के पत्नी हूं। बस महाराज, आप राम के सेवा करे बर चल देव।" कमती बड़ी बात बोले हे, काकरो में हिम्मत अइसन, अइसन त्यागवती माता हे। पति ल त्याग दिस ओहर, "जाओ, आप सेवा करो, मैं घर में हूं, अयोध्या के सेवा करहूं।" अउ कसम खात हों महाराज, दिया बार के 14 साल तक एक गोड़ में खड़े होके ओकर से विनय करहूं कि मोर पति अपन भैया अउ भौजी के सेवा करे। अउ सुनो, सपना में भी गलत मत सोचहू जी, सपना में भी गलत मत सोचहू राम के बारे में। लक्ष्मण हाथ जोड़ के अपन पत्नी ल बोले लग गे कि उर्मिला, जात हंव बनवास अउ आज से अन्न नी खांव मैं। मैं तोला वादा करत हंव, आज से भोजन नी करंव, अन्न नी खांव, अउ 14 साल तक मैं नी सोंव, नींद में रहूं। अगर नींद आ गे तो राम के कोरा में सो जाहूं, लेकिन 14 साल तक अन्न नइ खांव। काबर? अन्न खाहूं तहन उंघासी लगही, अउ उंघासी लगही तहन सूत जाहूं, अउ सूतहूं तहन सपना आही। हो सकथे सपना का ठिकाना हे, गलत गलत सपना आ जाही। अउ तैं बोलत हस कि सपना म गलत मत सोचना। ये पाय के आज से अन्न नइ खांव उर्मिला, मोला राम के सेवा करे बर जान दे। दाई हो, आरती धर के निकलिस, अउ आरती धर के निकल के लक्ष्मण के माथा में तिलक लगा के लक्ष्मण ला विदा करथे। धन्य हे वो महारानी माता उर्मिला ला। पांची भगति तोरे गुनी ला गावय हो। जय जय होय तुम्हारे हो मैया मोर, जय जय होय तुम्हारे हो। अंगना म दिया बारे बइठे हो। जय जय होय तुम्हारे हो मैया मोर, जय जय होय तुम्हारे हो। अरे ओकर जइसे तो नारी शायद हे। माताओं, सीखना हे तो उर्मिला जइसे सीखो। आपके अंगना ला, आपके घर ला दाई हो, आपके पांव धर्म के ओर बढ़े, यात्रा में आपके परिवार सुखी रही। मां परमेश्वरी बताए हे ना, मां परमेश्वरी दुर्गा के अवतार हे। जब परमेश्वरी माता एक बार सती नारी ल बताए हे, सावित्री ला परमेश्वरी के दर्शन करे हो, तब बताइस कि बिटिया, पति में वो ताकत हे बेटा, ओकर अंतरात्मा में ईश्वर के दर्शन, परमात्मा के दर्शन। अनसुईया माता अपन पति के जब सेवा करिस, तो पति में परमेश्वर आ गे। ये हे माताओं, आपके में हे ना, आपके में वो ताकत हे, पहचानो। नारी वो शक्ति हे, ब्रह्म शक्ति हे। ये पाय के नारी शक्ति कथे। आज ले नर शक्ति कहे हे का तुमन ला? सुने हो का कोनो करन ना? बोले हे आज तक ले नर शक्ति होय? नारी शक्ति हे, हे ना, नारी शक्ति हे। ये पाय के तो मात्रा भी जादा हे आप में। ना में आ के मात्रा ना, रा में बड़ी के मात्रा री, नारी। कतना में दो दो मात्रा हे, अउ नर में मात्रा हे? ना, र, नार। आप जन्म देने वाले हो, आपो से रिश्ता हे, आप घर के सबसे बड़े हो। राजा राज्य में बने हो तो प्रजा सुखी हे, समाज में संत अच्छा हो तो समाज सुखी हे, परिवार में बाप अच्छा हे तो परिवार सुखी हे। और याद रखना माताओं, घर में नारी हे, नारी अगर घर में हे तो घर नहीं, वो घर मंदिर के समान हे। अपने लिए ताली बजा दिया जाए नारी शक्ति के लिए, हे ना? मैं जहां माने जइथंव ना, मोर तो राम कथा डेली रथे, हरदम रहिथे। मैं जहां जाहूं तो माता मन जादा रथे। आज तो आपके गांव में भैया मन घलो बहुत अकन हवय, धन्य हे नारी, हे ना, माताओं, आप ला सुनना जरूरी। उर्मिला माता कहने लग गई कि जाओ पति देवता, मैं अयोध्या के रक्षा करत हंव। देख, कमती बड़े बात हे। अउ अइसे होथे दाई हो, नानचुन लइका आपे मन संभाल सकथो, दूसरा नहीं संभाल पाए, हे ना? नारी के पास में ब्रह्म शक्ति हे। आप पहचानो अपन आप ला, नारी आगे होना चाहिए। आज नारी घर में ब्रह्म हो, नारी अगर माता हो, नारी के जीवन में अच्छा हो, तो ये समझ जाओ कि लक्ष्मण जैसे पति राम के साथ में सेवा करे बर भेज दिस, वो घर पावन हो जाथे, हे ना? आज देखो ना भाई, हाँ, सास बहू के नी जमे ल धरे। हाँ भाई, बहू मन सुनत हो वो बेटी हो। हाँ, बहू मन सास ला माँ कहना, माँ ले बढ़ के सास हे। के दिन ले रबे मइके में? 25 साल, 30 साल, बाकी ससुराल तो आबे ना। तो माँ ला छोड़ के आबे, जिंदगी भर सास के साथ रबे, माँ ले बड़े सास हे। अउ सुनत हव सास मन, बेटी ले बड़े बहू हरे। बेटी कतिक दिन ले रही तुहर करा? बेटी ले बड़े बहू हे। माताओं, आपके घर के अंगना म बहू अगर आगे, वो लक्ष्मी, उर्मिला, सीता हे। कभी भी नाराज पराया मत समझना, है ना? अब स्वीकार कर लेना दिल से। बेटी कहि दिस कोई सास बहू ला, अउ बहू कोई दिल से सास ला कोई माँ कहि दिस, तो आज भी वो घर में राम राज्य हे, मंदिर के समान हे, कोई तकलीफ नहीं हे माता। आज मगर बड़ा मुश्किल हे यार। तुहर गांव होत होही, होत होही, है ना? सास बहू झगड़ा नहीं हो ना? नहीं होत होही, अइसे लगथे मोला, है ना? नहीं होत होही। रामायण सुनत हो ना, बड़ दिन के सास बहू नहीं होत होही माताओं, अइसे अंदाज हे। आगे तुमन जानो। सास अउ बहू के रिश्ता कइसे, है ना? पत्नी कैसे हो, लक्ष्मण के पत्नी जैसे उर्मिला हो, खड़े रिहिस ओहर, दिया बार के अपन पति ला राम के साथ में भेज दिस। 14 साल कथस महाराज, 14 जन्म तक आपके पत्नी बन के रहूं। अउ याद रखना महाराज, मोर शक्ति हे महाराज, भगवान से प्रार्थना हे कि आप राम के सेवा करो। ये हे देरानी अउ जेठानी, भाई अउ भाई। आज तो हमला भाई भाई जिये ल नहीं आय, आज हमला भाई भाई ला जिये ल नहीं आय। भरत जी महाराज के प्रसंग रिहिस हे, मैं शुरू कर रहे हंव, बढ़िया। अउ भरत जी महाराज भी चाहिस कि मोर जीवन में राम आय। भरत जी भाई हे। जब बनवास निकलिस तो भरत जब आइस ना, बाप के मौत जब सुनिस ना, दरवाजा में खड़े होके भरत रोइस, इतना रोइस ओहर। गुरु वशिष्ठ कर जाके खड़े होगे, गुरुदेव, ये का होगे? राम लक्ष्मण अउ सीता वन में, पिता की मृत्यु। गुरु जी बोलने लग गए, भरत, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहे मुनिनाथ। हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। बोले लगे कि राम के जाना आपके बस के नहीं, ये करम गति है। याद रखना, भगवान ला नहीं छोड़े हे, करम गति है। देखो, करम गति टारे नाही टरे। गुरु वशिष्ठ कहे सुन मुनि ज्ञानी, सोच के लगन धरे। सीता चली राम बन को, ये भी करम लहे। बड़ घमंड रहिस दशरथ ला, चार बेटा दशरथ के आवे, मरन म एक ना रहे। करम गति टारे नाही टरे। चार बेटा, बड़ा घमंड रहिस, मोर बेटा चार झन हे, मृत्यु के जान एको झन रहिस हे। राम लक्ष्मण बनवास चले गए, भरत अपन नैनीहाल ममा के घर चल दिस। आखिरी होय तो शत्रुघ्न ल कहिस, जा न बेटा भरत ल बलाबे, शत्रुघ्न भी निकल गए। देखो तो हम तो इंसान हैं साहब, करम से बच के कोई नहीं जाए। ऐसे करम मत करो कि आप ला भोगना पड़े, हमर जीवन में भोगना पड़े। सोच समझ के दया भाव से चलना परिवार में। आप सबके जिंदगी बहुत सरल है, कोन जनी कब का हो जाही दाई हो, एकर भरोसा नहीं हे। कब का हो जाए, कब कहाँ चले जाए, एकर कोई भरोसा नहीं हे ना। भगवान राम जी लक्ष्मण और सीता के साथ निकल गे, लेकिन भरत जी महाराज के चरण के बिगर नहीं रहिस। और भरत और राम के प्रेम तो अगाध हे। भरत संत नहीं, संत के शिरोमणि हे। छोटे मोटे नो हे भैया, भाई होना तो ऐसे होना चाहिए। आज के भाई ल देखे हो, एक बीता रुंधना घुच गे, 13 साल हो गे पेशी चलत हे ते। वाह रे रामायण सुनइया, 13 साल मेरा है, ये मेरा है, मैं ऐसा हूँ, भाई भाई के नइ पटत हे। तो भाई और भाई का किस्सा रामायण तक मत हो संतो, आपके जीवन में भी हो। माताओं, देरानी जेठानी के किस्सा किताब तक न हो, आपके परिवार में हो। धन्यवाद, आप सब कोई ला प्रणाम करत हौं। ये पावन माटी हे, सम्मेलन के मंच हे और मंडली हे। बहुत निवेदन करिस हे बाबू हर, तब आए हौं मैं। मोला खुदे समय नहीं रहे, कथाकार रहिथंव, 2 दिन 3 दिन कथा चलत रथे। निवेदन करिस मोला, मैं केहेंव समय के अनुसार कबे तभे आहूं बाबू, नहीं त नहीं आ पांव। जैसे भी बन पड़िस, आपके मंच ला सहयोग देंव। आप सब ला प्रणाम हे। बढ़िया रहना, सुखी रहना, आप सबके जीवन में बढ़िया रहे, अनंत रहे, आपके जीवन शैली, नियम संयम अच्छा रहे। चलिए, एक कबीर के भजन के साथ आपसे विदा लेंव। मोला सुन सुन आवे हाँसी। मोहे सुन सुन आवे हाँसी। मोहे सुन सुन आवे हाँसी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, ता पर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, ता पर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, ता पर भंवर निवासी। जल बिच कमल, कमल बिच कलिया, ता पर भंवर निवासी। आत्मज्ञान बिना नर भटके, आत्मज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। पानी बिनु मीन पियासी रे, मोहे सुन सुन आवे हाँसी। पानी बिना मीन पियासी रे, मोला सुन सुन आवे हाँसी। बोलो रघुनंदन रामचंद्र की।